राम राम भाई तुमने सारा ने, थारा स्वागत है मेरे एक और नए व्लॉग में। और उम्मीद करूँ सारे जमा बढ़िया होगे गाइस। तो भाई मैं भी ठीक हूँ और घर के भी ठीक है फिलहाल तक तो। और गाइस टाइम हो गया है 7:30 बजे का टाइम हो गया है जब तक मैं व्लॉग की शुरुआत करूँ हूँ। सारे उठ गए हैं, अपना अपना काम कर लाग रहे हैं। और क्या बैठी मेरी माँ। सभी भाई भैया ने राम राम। हाथ जोड़ के होया कर माँ राम राम। सुनो, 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 राम राम। इसे हाँ भाई, हम तो कुकरे कर दे हाँ, ले लिया करो म्हारी राम राम। और यो ही उठा है, रवि ही उठा है। तड़की पहली कांस करवा दे है यो, जमा लेट उठ के। औरां ने भी करवा दे है, खुद ना तो वही हुआ है, है ना? तो यो कोई उठना उसके दोपहरी टाइम हो, शायद 6 बजे उठ ले। तो भाई दिखाते हैं आज का दिन हमारा कैसा जाता है, आपको दिखाते हैं। मेरे पापा लाग रहा है आज नलके आऊंगे, 3-4 दिन तो आया करे हैं, तो नलकी नलकी सेट करन लाग रहा है, मतलब पानी आओगा। कसूती किल्लत माचा भाई म्हारा पानी आली। पहली म्हारे जमीन आली टंकी थी और वा फूट गई। उसके फूटे पाछे है ना इतनी दिक्कत हो जा है म्हारा। दो बड्डी बड्डी ये ऊपरली टंकी भी है, फिर भी दिक्कत माच जा पानी की। और किमें सारा दिन कूलर चाली जा है और वो भरी रख है, तो उसका कारण पानी की दिक्कत हुआ है। और है ना, तो इब नलके आऊंगे तो भरांगे भाई। ठीक है गाइस, बने रहियो आज के व्लॉग में। तो भाई यहाँ बनाने लग रही थी मेरी माँ रोटी और मैं लासी ले आई थी जाके। फिर रोटी खाण बैठे ना जिदी और रवि लासी घालण लग गया था, इसने दी खिंडा। सारे उल्टे काम करा है, जितने करा है उतने। लासी खिंडा दी, फिर इसने तो माँ ने परण बिठाया, फिर मैं आड़ा बैठ गई। मैं तो इसे कपड़े पहन रही थी, यो नहा रहा था। जब कहा, मैं तो आड़ बैठ जाऊंगी, मेरी तो कोई आट कोनी। फिर भी हम दोनों रोटी खाण लग गए। रोटियां में थे वे नॉर्मल रोटी और लासी राबड़ी और रात की सब्जी प्याज की और भुजिया की। तो भी किसी ने खानी है गाइस तो आ जाओ। और हम तो बिन्नू ही खाया करा, देखो चूल्हा का आगे बैठ के खाया करा रोटी। वैसे कई कई देखो खाटा पर बैठ के खा लेवे हैं या दूर बैठ के खा लेवे हैं थोड़ा, फिर मामे दोनों भाण भाई धोरे बैठ के खाया करा माँ का धोरे। फिर भी खाना खा के नहा धो के तैयार होके रवि तो जा चुका था इसरवाल और फिर मैं बस स्टैंड पर आ गई। पहला तो मैं सीएससी पर जाके आई थी, वो कुछ सीईटी वाला फार्म का कुछ वो एक दो डॉक्यूमेंट रह रहे थे वे। और फिर भाई हमारी बस में आज कसूती भीड़ थी, तो आज थोड़ी पीछे रोक ली थी बस ने। ड्राइवर भी स्याणा हो रहा है, क्यों हमारा बस स्टैंड पर इस बस खातर लगभग 50 सवारी पा जाए हैं। तो भाई भीड़ इतनी थी पहली, तो कड़े बैठाव था, तो जो एक आधी सवारी जो पीछे उतरनी हो ना हमारे गांव की, वे थोड़ी गेल ने बस डाट के उड़े तार दे, जिस तरह भाई आगे भीड़ ना चढ़े और दुखी ना हो और सवारी भी। तो पीछे बस रोक राखी थी, आरामी बाट देखा थी भी आगे ना आ जा, आगे ना आ जा, फिर आई कोनी। फिर भी हमने कई देर थी तो बाट देखी इसकी, मगर भाई एक आधी थोड़ी बहुत जगह मिले जागी चढ़न ने, मिले जागी। फिर भाई इतनी इतनी सवारी हूँ ना जिद ने तो रोके। और भाई सोमवार मंगलवार ने तो वैसे भी रोक्या है कौन करे, क्यों पहली इतनी ज़्यादा भीड़ होवे है। और किमें कॉलेज वाले बालका के पेपर चलन लाग रहे हैं, तो उस करके जद भीड़ इतनी होवे भाई, जिद कोनी रोकदे भाई। गलती इनकी भी कोनी भाई, तड़का कोई एक्सीडेंट वगैरह हादसा हो जा, पड़ जावा कोई, तो भी रोकनी भी नहीं चाहिए इतनी। तो भाई इस भीड़ ने देख के तो हमने नहीं लगता कि हमारा रूट पर इस टाइम एक बस और लागनी चाहिए, क्यों भाई जो बस में हूँ ना वे भी परेशान हो, और फिर जो म्हारा है और एक दो आगला गाँव है उनकी सवारी पीछे रह ही जाए हैं। तो भी इस रूट पर एक बस और लागनी चाहिए, लेकिन भाई प्रशासन का काम है, वो अपना कोनी। अब तो बस नू कह सका हाँ, लगाना ना लगाना वो उनका काम है। और ये जो बस में चढ़ रहे थे ना, इनका इतनी खुशी हो रही कि भाई ठीक है, आज तो रह गए ये गेल ने। देख लो गाइस, कितनी भीड़ है हमारी बस में, आज हमारे रह गए, हमने ले जाए कोनी आज। छीड़ सरा अड़ ना वड़े जावा रापी दे निचली पैड़ी पे। गाइस, घर ही आ गए थे भाई, और 6:30 हो गए हैं। इब जाऊंगी प्लाट में, मेरी माँ हो रही है तैयार प्लाट में जाने खातर। चाट काट रखा है, खा भी लिया मेरी माँ ने तो चाट। ये बेरा कोन भाई के चाबी पानी के करें, के करो रहा है? आजा, तेरी राम राम कोनी हुई आज की। आजा, राम राम कर पहली। हाथ जोड़ के राम राम कर सुथरी ढाल। स्याणा हो गया छोरा। के हो गया तेरी साइकिल का? नट ढीला हो रहा है। नट ढीला हो रहा है? हाँ। कर ले तो ठीक, मैं जाऊँ बाड़म। गाइस, प्लाट में हम आ गए थे। अड़ मेरी माँ घाल है तूड़ी। और मैं बैठ गई। इन आगन जाण की सलाह थी, फिर इन बालक से बोलते सुने हैं। देखूंगी दिखा जाऊं के ना जाऊं। दादो और तो राम राम करके आऊं, तब मैं दिखाऊंगी। ये रे मेरे दादा और हमारे पड़ोसी हैं। दादा राम राम। राम राम भाई, आजा। ठीक सो के? भाई ठीक सो, भाई करे। अच्छा। भाई ठीक है, देख यो, ये दादा तो कोई डॉक्टर पर इलाज कोनी इसका। क्यों के दादा यो? ये क्रॉस बोल रहे हैं। हाँ, करात बोल्या करें। क्रॉस बोल रही। एक मिनट बूझ लिया। तो बेटी, कितना लाई रही से? हाँ दादा, प्राइवेट लाग रही हूँ। ठीक से बेटी, कर ले फिर। हाँ, थोड़ा। वो भी प्राइवेट लाग रहा है। ठीक से बेटी, ठीक से। गौ माता दूध दे से? दे है दादा, काम चाल जा है थोड़ा बहुत। ठीक से बेटी। कौन से बंदा गया? या डेढ़ एक महीना रह रहा है दादा। या तेरे मामा ले आए थे के? हाँ, मामा का तो ले है। तो भाई माँ ने भी दूध काढ़ लिया था और मैं इतने बैठ गई थी उड़े दादा और के, और दादा की तबीयत हो रही है खराब। क्यों रे माँ? मेरी दादी को एडी देखी डी भाई, मन्ने करात बोल्या करें, ये दाने दाने हो जाया करें छोटे छोटे, और उसके फाले होके वे फूट जाया करें, पूरे शरीर पर फैल जाया करें जिद कसूती। तो वे हो रही थी। दादा राम राम। राम राम बेटी। तो जिद मैंने सोची बेरा पाड़े हूँ भाई, जिंदा जी बूझ लेना चाहिए इंसान ने, है ना? बाकी दवाई दुई तो ले राखी ही, हो जाऊंगी वैसे ठीक। इतने माँ ने दूध काढ़ लिया। तो भाई इब जावां हाँ घरी। माँ तेरी तो आँख भी कोन दिखदी आज। टाइम है। तो गाइस घरी जावां, इब नी गाल में कोई देख लिया तो फिर नी। छोरी फोन ले रही हाथ में, है ना? ओके। गाइस आपां घरी आ गए थे और घरी आए पाछे आज रवि ने जाना था ब्याह में। मेरी दादी के गाम, मेरी दादी का भतीजा की छोरी का ब्याह है, तो उड़ जागा रवि ब्याह में। तो भाई दादी और तो भाई एक्सपायर होगी, लेकिन फिर भी जो अपना जो रिश्तेदारी है ना, वे तो रह आए करे हैं और सारे रीति रिवाज भी निभानी पड़े हैं। तो आज जाऊँगे ब्याह में, उनने मेरे काको और जाऊँगे और ताऊ वाले छोरे जांदे होंगे और रवि जागा। तो भी सांझ का ये ब्याह है और रवि आज थोड़ा जल्दी आ गया था, तो उड़ जाऊँगे ये। माँ ने जो सूट साट बांध्या करें वे बांध दिए होंगे। और माँ लाग गई थी, रोटियां का लाग गई, सब्जी बनावा है फिलहाल। और मैं आड़े वो करन लाग रही थी, मैं बुक बाक संभाली है मेरी, हैं? रुक जा तो माँ एक बार, मैं मेरी बुक संभाली है सीईटी खातर। और भाई कई दिन हो गए, एक तो जिस तरह फोन मत तो भी पढ़ लिया करूँ, मैं क्लास लगा लिया करूँ हूँ कदे कदे, बाकी इसी तरह टाइम कोन लगदा। और आज बुक संभाली है, उनका धूल लग रही थी। तो भाई वो के कहा करें, तड़की का भुल्लेड़ा अगर सांझी घरी आ जाने तो उसने भुल्लेड़ा कोन कहा करें। तो भाई फिर तो पढ़ना शुरू करांगे, है ना गाइज। और यो तैयार होने लग रहा है, पाछा माँ रोटी बनावे, बाद में दिखावांगे आपने के कुछ के बनाया है। गाइज मैं तो रोटी खाई है और नहाई हूँ। भाई गर्मी हो जा कसूती इस टाइम, तो नहा के आई हूँ। और ये एग्जाम नोट लेके बैठी हूँ, एक अकेडमी के हैं, तो भाई इन अब सॉल्व करूँगी। एक होगा कि दो होगा, काधा होगा, बेरा कोनी, बाकी नीत करके लागू तो गई, है ना। तो भाई करके देखूंगी यार, लागू के गी। मन्ने खाट पर बैठ दी, रोटी खाए पाछे मन्ने इसी नींद आवे है कसूती, के बताऊं थमने। अरे बेरा कोनी, मैं क्यूकर थक जाऊं हूँ। इसा कमजोर वाला काम भी कोन कर दी। मैं रोटी खांदी खांदी इसी खाट पर बैठ दी, इसी जोर की नींद आऊंगी। तो भाई सोऊं कोनी इब, घणी नहीं देर, नहीं तो 1 घंटे तो पढ़ूंगी, है ना गाइज? तो मेरी माँ प्लाट में जागी वो करण ने, गां ने संभालन ने। और रवि जाए रहा ब्याह में, मन्ने बताई थी थारे ती। तो गाइज, व्लॉग तमने देख लिया होगा, अगर पसंद आया हो तो लाइक कर दियो, शेयर कर दियो और कमेंट कर दियो बढ़िया बढ़िया जो माइंड आले। और भाई, चैनल ने सब्सक्राइब कर दियो, है ना। मैं थारा ही बालक हूँ छोटा सा, तो मेरी हेल्प कर दिया करो, ठीक है। थोड़ा सा नू सोच लिया करो भाई, छोरी मेहनत करन लाग रही है, है ना। तो गाइज, वो कर लो, दोबारा मिलांगे एक बढ़िया से व्लॉग के सेती। तब तक अपना और अपने परिवार का ध्यान रखना, और मेरी तरफ से आप सभी को एक बार फिर से प्यार भरी राम राम।